समस्त को प्रेज लो सुबह जाओ जी को यस प्रभु को नाम गौरव हो प्रशंसा हो आज परी हे पवित्र दिवस रे बा संध्या समय रे प्रभु आम मान को यही वर्चुअल जूम प्लेटफॉर्म रे प्रभु आम मान को एकत्रित करी अछंती एवं तांको नाम रे समवेत हेबा पाई आम माने सुजोग पाई अछु तेणु करी विशेष करी प्रभु को नाम धन्यवाद दूची एवं प्रभु को नाम धन्यवाद दऊ दऊ आपण मानको मध्य विशेष करी धन्यवाद दूची जेहेतु आपण माने उत्साहित सहित प्रभुकर वाक्य शिखा निमंते एवं वाक्य शुणी एवं यही स्वराज्य फेलोशिप रे जुड़ित है जेपरी आम माने आत्मिक दिगरे आम माने वृद्धि हेबा ए निमंते आपण माने एटारे उपस्थित हुई अछंती तेणु करी विशेष करी प्रभु आपण मानको आशीर्वाद करंतु एंड मे गॉड ब्लेस यू and may God bless each one of you for your interest and your commitment towards this Sorajum fellowship. प्रभु वाक्य शुणा पूर्व आसतु आम मैंने संक्षिप्त भाव में प्रार्थना करवा तापर आम ईश्वर वाक्य आड़क आम अग्रसर होगा महामहिम स्वर्गस्थपित तुम से महताश्चर्य और पवित्र नाम को धन्यवाद दूसरी प्रशंसा गौरव करुच्ची पिता प्रभु एपरी पवित्र दिवस एवं ए संध्या समय प्रभु तुम से उपस्थित आसी तुम वाक्य शुणा एवं तुम से पवित्र नाम को स्तुति वंदना करने आज आम मैंने ए समय पाई अच्छु से तुमको धन्यवाद दूची प्रभु विशेषकर यही समय तुम वाक्य शुणा जाऊछु तुम्हें आस एवं प्रत्येक सहित तुम्हें आलाप कर प्रत्येक सहित तुम्हें कथोपकथन कर जद्वारा प्रभु तुम से निगूढ़ तत्व वाक्य एवं तुम से जीवंत वाक्य आम मैंने बुझीपर एवं निज हृदय माने रखिपर ये निमंते प्रभु तुम से आत्मा पटाई पिता आम मान को तुम्हें परिचालना कर ए कार्य तुम्हें आस एवं ए सेवा कार्य प्रभु आरंभ मध्यम शेष पर्यंत तुम्हें आम मानकर ईश्वर ही तुम्हें साधित कर बोली जीशु नाम प्रार्थना कली आमेन। प्रभु गौरव पावंतु आज ए संध्या मेसेज बा मेडिटेशन आज आपण मान सम्मुख में जा मु रखी गोटे पुस्तक मु शेयर करी इतुपदेश तार 20 9 पदरे Proverbs chapter 20 verse 9 गीत सहित तार 20 9 पदरे के जदि पाई पठन कर आंबे आपना मन निर्मल करि अछु आंबे आपना पापर परिष्कृत अछु या किए कोई पारे। प्रेज गॉड प्रभु आपन का आशीर्वाद करंतु एटार एपरि लेखा जाय इंग्रजी रे who can say I have made my heart pure I am cleansed from my sin प्रभु गौरव पावंतु ए वाक्य द्वारा मोर ईश्वर को लोक माने आम माने जानि अछु मनुष्य जीवन जो रही अछि आम माने केते वर्ष पर्यंत आम बंचिता प्राय 45 वर्ष 50 वर्ष 60 वर्ष 70 वर्ष कि 80 वर्ष ए सेति मध्यरु बा जो वर्ष आम माने बास करूछु जा प्रभु आम मान को देई अछंती से वर्ष आम माने जते बेले बास करूछु सेही समय आम माने किमिति निज जीवन को आम माने अतिबाहित करूछु बा आम माने किमिति निज जीवन को आम माने परिचालन करूछु सेटा आम माने जानिबा को पड़िबो बा प्रभु भी जानि छथि आम माने खूब बाबरे अछु तो सो लिमिटेड टाइम माने आमे लिमिटेड टाइम रे अछु एवं प्रभु जो जीवन देइछंती जो समय देई अछंती से सही दिया जाहितिबा समय को हम किमिति व्यवहार करूछु सेति की मध्यरु माने लिमिटेड वर्ष मध्यरु जदि हम 45 वर्ष बंचु अछु जदि 50 वर्ष बंचु अछु जदि 60 वर्ष बंचु अछु जदि 70 वर्ष बंचु अछु if it is 80 then within that limited time how we are living आम मानकर चरित्र किमिति रहउछि आम मानकर जीवन किमिति रहउछि तेणु करी एटी उपदेश सॉरी इतुपदेश रे ज्ञानी सुलोमन कोन कहउचंदी जा माने पठन कलु एटार हे परि लेखा जाए आंबे आपण मन निर्मल करी अछु
आंबे आपणा पापरु परिष्कृत अटु या किए कहि पारे आम माने की कहि पारिबा मोर मन निर्मल अछि आंबे माने की कहि पारिबा मु पापरु परिष्कृत हुई अछि मु पापरु मुक्ति हुई अछि बोली आम माने कहि पारिबा कि ए लिमिटेड वर्ष बा ए लिमिटेड टाइम रे बा विथ इन गिवन टाइम रे आम किमिति बास करूछु हाउ वी आर लिविंग যদি ଆମମାନଙ୍କ କାର୍ଯ୍ୟ ଆମମାନଙ୍କର ଚାଲିଚଳ ଆମମାନଙ୍କର କଥାବାର୍ତ୍ତା ଯଦି ଠିକ ନାହିଁ ତ then it is something we are in wrong track ମୋର ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ ଏଥି ନିମନ୍ତେ ଏଇ ପଦରୁ ମୁଁ ଆଜି ଗୋଟିଏ ଟପିକ ରଖିଅଛି ଯୋଉଟା କି ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ ଅତି ଜରୁରୀ ଏବଂ ଅତି ଆବଶ୍ୟକ ତେଣୁକରି ଆଜିର ଟପିକ ହଉଛି ଜୀବନ କାଳରେ ଚରିତ୍ରବାନ ହୁଅ जीवन काल रे चरित्रवान हो सोराम बात ट्रांसलेशन मैंने बिन सेटनी गिरिल दाय दो सोराम बाताती मनरिंग मतान मायम बंसगी मनरिंग ना ज्ञाना जीवन काल रे चरित्रवान हो मोर ईश्वरଙ୍କ लोक माने जदि देखिबा आजिका दुनिया रे लोक मानकर जीवन सब विषय रे परिवर्तन हुई अछि आम ड्रेसिंग तारो आरंभ करिकी आम माने बासस्थान पर्यंत माने को पोशाक आम माने पिंदुछु पोशाक विषय आम माने परिवर्तन हुई जाउछु एवं आम मानकर स्टाइल भी सब परिवर्तन हुई अछि एवं आम मानकर भाषा भी सब परिवर्तन हुई अछि एवं आमर एजुकेशन भी माने एते लेवल रे आम माने आसी जे सब विषय आम माने रूपांतरित हुई अछु किंतु आज की आम माने कहि परिबा आज की आम माने कहि परिबा एई इतुपदेश वाक्य अनुसार आंबे आपण निर्मल करी अछु आम माने की कहि परिबा कि मोर मन निर्मल हैला आम माने की कहि परिबा मु पापरु परिष्कृत हुई अछि बली आमे कहि परिबा कि जदि नाही देन वी आर इन रॉन्ग प्लेस और वी आर इन रॉन्ग ट्रैक तेणु करी मोर ईश्वरଙ୍କ लोक माने जेते वर्ष पर्यंत आम माने ए जगत रे अछु बा ए दरा पृष्ठ रे आम माने अछु सेते वर्ष पर्यंत आम माने कोन हेबाकू पड़िबो चरित्रवान हेबाकू पड़िबो जीवन काल रे आम माने चरित्रवान हेबाकू पड़िबो you may be living 45 years you may be living 50 years you may be living 60 years or 70 years or 100 years or 1000 years that is not the matter वर्ष कौन सी किछि आसे नहीं किंतु सही वर्ष रे सही जो प्रभु जो समय रे अछंती सही वर्ष रे आपनकर जीवन किमिति रही अछि सेटा होची बहुत बड़ विषय दैट इज समथिंग इंपोर्टेंट तेणुकर जीवन काल रे चरित्रवान हुओ बा माने जीवन काल रे माने चरित्रवान हेबाकू पड़िबो तो मोर ईश्वरଙ୍କ लोक माने ए वाक्य आगकू नेबा पूर्वरु मुक्ति प्रश्न करिबी बा प्रश्न माध्यम रे ए वाक्य को मु आगकू नेबा पई इच्छा प्रकाश करिबी गुटे व्यक्ति काहेकि चरित्रहीन भाबरे ए जगत रे बास करिताए काहेकि चरित्रहीन हे कि ए जगत रे से रहिताए why he live with characterless life माने गुटे व्यक्ति गुटे युवा बा युवती गुटे क्रिश्चियन माने गुटे विश्वासी काहेकि गुटे चरित्रहीन भाबरे से ए जगत रे से रहिताए बा से अवस्था रे से माने ताहांती what is the main reason इतना से मनराज बंसगी कनोड़ा रे बंसगी मनरे ना ज्ञाना जी ए जीवन काल रे काहेकि से माने चरित्रवान हुहंती नाही why they live with life of characterless what is the main reason तार कारण कोन तार पछरे कोन रहस्य विषय रही अछि तर प्रथम विषय हैला नो मैच्योरिटी अपरिपक्व बाबरे थिबा जुगु गुटे जदि व्यक्ति इनमेच्योर माने अपरिपक्व अवस्था रे जदि ताहे तो से निश्चित से कोन हेबो चरित्रहीन हेकी ए जगत रे से बास करिबो if the person is not mature enough गुटे व्यक्ति जदि से परिपक्व हेई नाहंती जदि अपरिपक्व बाबरे जदि अछि तार अर्थ से कोन हेबो
आम जानिबा जे से जानिबो नाही एटा कोटा राइट कोटा भूल से जानि पारिबो नाही he can't understand what is right and what is wrong आई गलम रखती है तो आत्मिक दिगरे जदि गोटे व्यक्ति जदि परिपक्व अवस्था जदि नाही मानसिक एवं जागतिक एवं ताको शिक्षागत एवं कौन सी विषय रे जो परिवेश रे से बास करूचंती से विषय रे जदि से परिपक्व नहांती if he is not mature enough then definitely he will live in the life of characterless से characterless भाବରେ से रहिबो तेणुक मोर ईश्वर लोक मैंने जदि आम मैंने देखा प्रथम करती तार 13-11 पदरे पठन करते गोटे भल विषय पाउल कौन कहते देखु प्रथम करती तार 13-11 यस शिशु पठन कर ଥିବା ସମୟରେ ମୁଁ ଶିଶୁ ପରି କଥା କହୁଥିଲି, ଶିଶୁ ପରି ଭାବୁଥିଲି, ଶିଶୁ ପରି ବିଚାର କରୁଥିଲି। ବୟସ ପ୍ରାପ୍ତ ହୁଅନ୍ତେ ମୁଁ ଶିଶୁର ବିଷୟ ସବୁ ପରିତ୍ୟାଗ କଲି। यस हालेलुया जेतेबेले मु शिशु थिली शिशु परी मु विचार करथिली शिशु परी मु बाबुथिली दैट मींस ही सेइंग दैट आई वाज नॉट मैच्योर किंतु जेतेबेले मु वयस्क प्राप्त हेली से कोन शेषरे कोन कहउछन जेतेबेले मु वयस प्राप्त हेली को बाबदरे मु इति कंप्लीट करंतु से सेंटेंस ता शिशुर विषय ସବୁ ପରିତ୍ୟାଗ କଲି। ये शिशुर विषय सब मु परित्याग कली मोर ईश्वरक लोक माने आम्बे माने जदि इनमेच्योर बाबरे जदि अछु जदि शिशु परि जदि आम माने अछु एबे देन विल नॉट अंडरस्टैंड व्हाट इज राइट एंड देन रॉन्ग जदि आम माने वयस्क प्राप्त होई अछु देन आम माने शिशुर सब विषय शिशुर चिंताधारा मनोभाव आम माने त्याग करिबाको पड़िबो जदि ए पर्यंत जदि शिशु बाबरे जदि अछु इफ यू हैव नॉट मैच्योर एनफ then definitely we will live like characterless life तेणु करी आज आम माने परिपक्व एबाकू पड़िबो अले मैं आरे बिसनाई से जेते बेले आम माने मैच्योर हेबा आत्मिक दिगरे मध्ये आम माने मैच्योर हेई पारिबा आमानक शारीरिक दिगरे मध्ये मैच्योर हेई पारिबा आमानक जागतिक मध्ये मैच्योर हेई पारिबा and we will understand what is right and what is wrong कोडा ठीक कोडा भूल आम माने जानि पारिबा आजिकाली काहे लुकेको चरित्र इन भाବରେ ସେମାନେ ରହୁଛନ୍ତି जेहेतु ସେମାନଙ୍କ ପାଖରେ maturity ନାହିଁ these are the reason and the second reason होउची why a person he live like characterless काहे गुटे व्यक्ति अपरिपक्व भाବରେ से ए जीवन माने ए जगत रे से वास करिता है बाबा से ए जगत रे से ए प्रकार से रहिता है why कहीं से चरित्र भान है कि कहीं से रहुना माने गोटे व्यक्ति कहीं से रहुनी तार रीजन टा कौन सेकेंड होउची नॉट एबल टू रिकॉग्नाइज ऑन सेल्फ माने जेते बेले निजको माने चिन्हिबा नाही सेते बेले हम माने कोन हेबा ना चरित्रहीन हे कि माने रहिबा जदि हम माने निजको चिन्हिबा जदि हम माने निजको आइडेंटिफाई करिबा तो निश्चित हम माने आपनार मूल्य माने जानि पारिबा आपनार माने वैल्यू का माने जानि पारिबा तापरे निजको माने माने भलो बाबरा माने सजाइबा पय माने चेष्टा करिताओ बा हम माने सब बेले उत्तम बाबरे रहिबा पय माने चेष्टा करिताओ किंतु जदि हम निजको जदि चिन्हिबा नाही if you are not able to recognize ourselves if you are not able to recognize our identity if you are not able to recognize our positions then definitely you will do something जदि निजको जदि आप माने चिन्हिबे नाही आप माने जानिबे नाही निजर वैल्यू को एंड देन आपण माने भाबरे कोन करिबे पड़ी रहिबे गुटे में एग्जांपल देबा पई चाहिबे दाऊद जदि आपण माने पठन करिबे द्वितीय सामुएल 11-12 जदि आपण माने पढ़िबा दरकार नै बहुत लंबा अछि जदि 11 पदरे जदि पठन माने द्वितीय सामुएल तार 11-2-3 पर्यंत जदि आपण माने पठ करिबे आपण माने जानि पारिबे जे दाऊद किमिति से निजको चिन्हि पारिलो नाही से जने राजा दिला तांकर पोजीशन बहुत बड़ दिला तांकर बैकग्राउंड भलो दिला किंतु
ଦିନେ କେମିତି ହେଲା ସେ ସବୁ ଅନ୍ଧ ହେଇଗଲା, ମାନେ ନିଜକୁ ସେ ଚିହ୍ନି ପାରିଲେ ନାହିଁ, ଯାହା ଫଳରେ ଉରିୟଙ୍କର ଭାର୍ଯ୍ୟା ସହିତ ସେ ଶୟନ କଲା। ଦେଖନ୍ତୁ ତାର ମାନେ ତାଙ୍କର ପୋଜିସନ ମାନେ ତାଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ କେତେ ବଡ ଥିଲା, କିନ୍ତୁ ସେ ନିଜକୁ ଚିହ୍ନି ପାରୁନାହାନ୍ତି। he was not able to recognize himself। ଯେତେବେଳେ ନିଜର ପୋଜିସନ ଯେତେବେଳେ ଆମେ ଚିହ୍ନି ପାରିବା ନାହିଁ, ଯେତେବେଳେ ନିଜକୁ ଆମେ ଚିହ୍ନିବା ନାହିଁ, when we are not able to recognize ourselves, then definitely we will lead ourselves in the sin। ହେଲେ ସାମସନଙ୍କର ଜୀବନ ଟିକେ ଦେଖନ୍ତୁ। ସାମସନଙ୍କର ଜୀବନ, ସାମସନ କେମିତି ଥିଲା? ସେ ତାଙ୍କର ମୂଳ କାର୍ଯ୍ୟ କଣ ଥିଲା? ଲୋକମାନଙ୍କୁ ବିଚାର କରିବା, ଲୋକମାନଙ୍କୁ ରକ୍ଷା କରିବା, ଏହା ତାର ମୂଳ କାର୍ଯ୍ୟ ଥିଲା। କିନ୍ତୁ ସେ କାର୍ଯ୍ୟ ସବୁ ତ୍ୟାଗ କରିକି ସେ କଣ କଲା? ସେ ପାପ କାର୍ଯ୍ୟରେ ସେ ଲିପ୍ତ ରହିଲେ ଏବଂ ସେ ପାପରେ ସେ ପତିତ ହେଲେ। ମୋର ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ, ଆମେ ନିଜକୁ ଚିହ୍ନିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବା, ନିଜର ଭ୍ୟାଲୁକୁ ଆମେ ଚେଷ୍ଟା କରିବା। ଆଜିକାଲି ଅନେକ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ ମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସୀ ମାନେ କାହିଁକି ପାପରେ ସେମାନେ ପତିତ ହଉଛନ୍ତି? ଯେହେତୁ ନିଜର ପୋଜିସନକୁ ସେମାନେ ଚିହ୍ନି ପାରୁନାହାନ୍ତି, ନିଜକୁ ସେମାନେ ଆଇଡେଣ୍ଟିଫାଇ କରିପାରୁନାହାନ୍ତି। That is the one of the reason why we are not able to keep our life with good manner। Karena hudu benas nalen bangsa mandring na nalen ham nyanabe। ତେଣୁକରି ବାକ୍ୟ କହୁଛି ଜୀବନ କାଳରେ ତୁମମାନେ ଚରିତ୍ରବାନ ହୁଅ। ପୁରା ଦାଉଦ ଏବଂ ସାମସନ ସେମାନେ କ୍ୟାରେକ୍ଟରଲେସ୍ ହେଇଗଲେ। ପରେ ପରେ ସେମାନେ ନିଜର କ୍ୟାରେକ୍ଟରକୁ ସେମାନେ ଗଠନ କରି ଅଛନ୍ତି, ଭଲ ଭାବରେ ଗଠନ କରି ଅଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଯଦି ଦେଖିବା କେମିତି ସେମାନେ ନିଜର କ୍ୟାରେକ୍ଟରକୁ ସେମାନେ ହରାଇ ବସେଇଛନ୍ତି, ଏ ମାଧ୍ୟମରେ ଯେତେବେଳେ ସେମାନେ ନିଜକୁ ଚିହ୍ନି ପାରିଲେ ନାହିଁ, ଏ ୱେରେ ବା ଏ ମାଧ୍ୟମରେ ସେମାନେ ନିଜର କ୍ୟାରେକ୍ଟରକୁ ସେମାନେ ନଷ୍ଟ କରି ଅଛନ୍ତି। ଏବଂ ତୃତୀୟ ବିଷୟ, କାହିଁକି ଗୋଟେ ବ୍ୟକ୍ତି ଏ ଜଗତରେ କ୍ୟାରେକ୍ଟରଲେସ୍ ହେଇକି ଏ ଧରାପୃଷ୍ଠରେ ସେ ବାସ କରେ? ଆସୋସିଏସନ with bad person। ମନ୍ଦ ଲୋକମାନଙ୍କ ସହିତ ବନ୍ଧୁ ସ୍ଥାପନ କରିବା, ମନ୍ଦ ଲୋକମାନଙ୍କ ସହିତ ବନ୍ଧୁ ସ୍ଥାପନ କରିବା। ଆଜିକାଲି ଅନେକ ଭାଇ ମାନେ ଭାଇ ସହିତ ଭାଇ ବନ୍ଧୁ ସ୍ଥାପନ କରୁଛନ୍ତି, ଭଉଣୀ ସହିତ ଭଉଣୀ ବନ୍ଧୁ ସ୍ଥାପନ କରୁଛନ୍ତି, ଏବଂ ଭାଇ ସହିତ ଭଉଣୀ, ଭଉଣୀ ସହିତ ଭାଇ ବହୁତ ଭଲ ସମ୍ପର୍କ ରଖୁଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ସେହି ସମ୍ପର୍କରେ ଅନେକ ଚରିତ୍ରହୀନ ସୃଷ୍ଟି କରିଥାଏ। ଅନେକ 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 ମାନେ କ୍ୟାରେକ୍ଟରଲେସ୍ ପରିବେଶ ସେମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଆସିଥାଏ। ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧିବା ଏବଂ ମିତ୍ର ବାନ୍ଧିବା ପୂର୍ଣ୍ଣ। ଯୀଶୁ ମଧ୍ୟ କଣ କରୁଛନ୍ତି? ଯୀଶୁ ମଧ୍ୟ କଣ କରୁଛନ୍ତି? ପାପୀ ମାନଙ୍କ ସହିତ ଏବଂ ବେଶ୍ୟା ମାନଙ୍କ ସହିତ ସେ ବସିଲେ ଏବଂ ସେ କଥୋପକଥନ କଲେ। କିନ୍ତୁ ଲୋକମାନଙ୍କୁ ରେକ୍ଟିଫାଇ କରିବା ପାଇଁ, ଲୋକମାନଙ୍କୁ ସଂଶୋଧନ କରିବା ପାଇଁ, ଲୋକମାନଙ୍କୁ ଉଦ୍ଧାର କରିବା ପାଇଁ ସେ କଥୋପକଥନ କଲେ। ସମରୀୟ ସ୍ତ୍ରୀ ଏତେ ସେ କ୍ୟାରେକ୍ଟରଲେସ୍ ଭାବରେ ଥିଲେ, ତାଙ୍କର ହଜବେଣ୍ଡ କେତେ ଥିଲା, କିନ୍ତୁ ଯୀଶୁ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କ ସହିତ ସେ କଥୋପକଥନ କଲେ, ଯୀଶୁଙ୍କ ସହିତ ଯେତେବେଳେ ତାର କନଭରସେସନ ହେଲା, ସେ କେମିତି ଲିବରେଟେଡ ହେଇଛନ୍ତି ସେ ବିଷୟ ମାନେ ବାଇବଲରୁ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଆମେ ଜାଣୁଛୁ। ତ ଏଠି ମୁଁ କଣ କହିବା ପାଇଁ ଚାହିଁବି, ଆମମାନେ ମନ୍ଦ ଲୋକମାନଙ୍କ ସହିତ ବନ୍ଧୁ ସ୍ଥାପନ କରିବା ଦରକାର ନାହିଁ। We should not associate ourselves with the people who are so bad। ଯେଉଁମାନେ ମନ୍ଦ କାର୍ଯ୍ୟରେ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ସହିତ ଆମମାନେ ସମ୍ପର୍କ ସ୍ଥାପନ କରିବା ନାହିଁ। ଯୋଉଟା କି ବହୁତ ଭଲ ଏକ୍ସାମ୍ପଲ ବାଇବଲରୁ। ଲୁକ ତାର 15 ଅଧ୍ୟାୟରେ ଯଦି ଆପଣ ମାନେ ପଠନ କରିବେ, ଗୋଟିଏ ବ୍ୟକ୍ତି ଯିଏକି ଧନୀ ଥିଲା, ତାଙ୍କର ପୁତ୍ର ଦୁଇଟି ଥିଲା। ତାର ସାନ ପୁଅ ଯାହା ଯେତେ ତାର ବାଗ ଥିଲା, ଯେତେ ତାର ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଥିଲା, ସେ ସବୁ ନେଇକି ଦୂର ଦେଶକୁ ଗଲା। ଦୂର ଦେଶକୁ ଯାଇକି ନୂଆ ନୂଆ ବନ୍ଧୁ ମାନଙ୍କ ସହିତ, ନୂଆ ନୂଆ ଲୋକମାନଙ୍କ ସହିତ ସେ କଣ କଲା ନା ବନ୍ଧୁ ସ୍ଥାପନ କଲା। ଯେତେବେଳେ ସେ ବନ୍ଧୁ ସ୍ଥାପନ କଲା, ପରିଶେଷରେ ତାର ଧନ ସମ୍ପତ୍ତି ସବୁ ହରାଇ ବସିଲା। ମୋର ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ, ବେଳେ ବେଳେ when our friends are not good, ଯେତେବେଳେ ଆମମାନଙ୍କର ମିତ୍ର ମାନେ
ବଲ ରହିନଥାନ୍ତି ସେହି ସମୟରେ ଆମମାନଙ୍କର ମଧ୍ୟ କ୍ୟାରେକ୍ଟରକୁ ଆମମାନେ ଧ୍ୱଂସ କରିଥାଉ। ତେଣୁକରି ମୋର ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ ଆପଣମାନେ ଯୋଉଠି ବି ଥାଆନ୍ତୁ, ଯୋଉ ଲୋକମାନଙ୍କ ସହିତ ଆପଣ ବାସ କରନ୍ତୁ, ନିଜର କ୍ୟାରେକ୍ଟରକୁ ଆମମାନେ ବଜାୟ ରଖିବାକୁ ପଡିବ। ଆମମାନଙ୍କର ଚରିତ୍ରକୁ ବଜାୟ ରଖିବାକୁ ପଡିବ। We have to save our character. ଏବଂ ଚତୁର୍ଥ ବିଷୟ, କାହିଁକି ଗୋଟେ ବ୍ୟକ୍ତି ଚରିତ୍ରହୀନ ହେଇକି ଏ ଜଗତରେ ବାସ କରେ? by listening wrong advice, ମାନେ ମନ୍ଦ ବା ଭୁଲ ପରାମର୍ଶ ଗ୍ରହଣ କରି ବା ଗ୍ରହଣ କରିବା ଦ୍ୱାରା, ମନ୍ଦ ପରାମର୍ଶ ବା ଭୁଲ ପରାମର୍ଶ ଗ୍ରହଣ କରିବା ଦ୍ୱାରା ଆମମାନେ ଚରିତ୍ରହୀନ ହେଇଥାଉ। ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ବ୍ୟକ୍ତି ଗୋଟିଏ ଚରିତ୍ର ମାନେ ରଙ୍ଗ ଆଡଭାଇସ ଦେଉଛି, ଆମମାନେ ଜାଣିବାକୁ ପଡିବ। ବା ଗୋଟେ ବ୍ୟକ୍ତି ଯେତେବେଳେ ପରାମର୍ଶ ଦଉଛନ୍ତି ସେଟା ରଙ୍ଗ କି ରାଇଟ, ଏ ବିଷୟ ଆମମାନେ ଆନାଲାଇଜ କରିବାକୁ ପଡିବ। ଆମମାନେ ଇଣ୍ଟ୍ରୋସ୍ପେକ୍ସନ କରିବାକୁ ପଡିବ, ପରୀକ୍ଷା କରିବାକୁ ପଡିବ। ସେ ଏଦନ ଉଦ୍ୟାନରେ ଯଦି ଆପଣ ମାନେ ଯୋଉ ଆଦମ ଏବଂ ଅବାଙ୍କ ସହିତ ଯୋଉ ବିଷୟ ଘଟିଲା, ଯେତେବେଳେ ଅବା ସେ ଏଦନ ଉଦ୍ୟାନରେ ସେ ବାସ କରୁଛନ୍ତି, ସେ ସମୟରେ ଶୈତାନ ଆସିକି କହୁଛନ୍ତି, ଆରେ ହବା ସତ କି ପରମେଶ୍ୱର ଏ ପଡ ନ ଖାଇବା ପାଇଁ କହିଛନ୍ତି? ତ ଅବା କହୁଛନ୍ତି ୟେସ୍, ପରମେଶ୍ୱର କହିଛନ୍ତି ଏ ସତ ସତ ଜ୍ଞାନଦାୟକ ବୃକ୍ଷର ପଡ ନ ଖାଇବା ପାଇଁ। କିନ୍ତୁ ଶୟତାନ କଣ କହୁଛନ୍ତି? ନାଇଁ ନାଇଁ ନାଇଁ, ଯଦି ତୁମେ ମାନେ ଖାଇବ ବରଂ ଈଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ ହେବ, ଈଶ୍ୱରଙ୍କ ପରି ତୁମେ ମାନେ ହେଇଯିବ। ଏଟା ହଉଛି ତାଙ୍କର ଟିଚିଂ, ଏଟା ହଉଛି ତାଙ୍କର ପରାମର୍ଶ ଥିଲା। ମୋର ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ, ଆମମାନଙ୍କୁ ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରେ ଅନେକ ଲୋକମାନେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ପରାମର୍ଶ ଦେଇପାରନ୍ତି ବା ଦେବେ। ସେହି ସମୟରେ ଆମମାନେ ସଜାଗ ରହିବାକୁ ପଡିବ, ମାନେ ସାବଧାନ ହେଇକି ରହିବାକୁ ପଡିବ। କୁ ପରାମର୍ଶ ଆମମାନେ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ପଡିବ, କୁ ପରାମର୍ଶ ଆମମାନେ ତ୍ୟାଗ କରିବାକୁ ପଡିବ ବା ପ୍ରତୀକ୍ଷାନ କରିବାକୁ ପଡିବ, ସେ ବିଷୟ ମାନେ ଜାଣିବାକୁ ପଡିବ। You have simply blindly you are accepting all the advice, that sometimes you will destroy your character. ତେଣୁକରି ନିଜର ମାନେ ଯୋଉ ବାକ୍ୟ, ଯୋଉ ପରାମର୍ଶ ମାନେ ଗୋଟେ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଠାରୁ ଆମେ ଗ୍ରହଣ କରିଥାଉ, ସେ ପରାମର୍ଶ ଆମେ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିବାକୁ ପଡିବ, ଭଲ ଭାବରେ ଆମେ ଆନାଲାଇଜ କରିବାକୁ ପଡିବ। ଯଦି ଏ ପରାମର୍ଶ ଗ୍ରହଣ କରିବି ଏହା ସତ୍ୟ ହେବ କି ନାହିଁ। ଗୋଟିଏ ରିଏଲ ଷ୍ଟୋରିଟା ଯୋଉଟା କି ମୋ ପରିବାରରେ ଘଟି ଅଛି। ମୋର ଅଜାର ବାପା ପୁଣି ବହୁତ ସେ ଦୁଆଇଣ୍ଡ କଲେ, ମାନେ ଏତେ ସେ ଇଏ ଥିଲା, ମାନେ ପରିବାରଙ୍କୁ ସେ ମଦ ପିଇକି ପୁଣି ସେ କଣ କଣ କଲା। ତ ମାନେ ଗାଁ ଲୋକ ମାନେ କଣ କହିଛନ୍ତି ସେ ଅଜାକୁ, ତାର ବେକ ଖାଟିଦେ ବୋଲି କହିଛନ୍ତି। ଇଏ ଯାଇକି ତାର ବେକକୁ ସତ ଖାଟିଦେଲା। ଏଇଟା ହଉଛି ମୋ ଫ୍ୟାମିଲିର ଷ୍ଟୋରି। ମୋର କହିବାର ଅର୍ଥ, if you are listening some kind of wrong advice, then ପରିଶେଷରେ ଜେଲ ଇଏରେ ଥିଲେ। ତ wrong advice, when we are listening, it will go in wrong way. ତେଣୁକରି ଆମମାନେ ଉତ୍ତମ ପରାମର୍ଶ ଗ୍ରହଣ କରିବା ଏବଂ ଉତ୍ତମ ପରାମର୍ଶ ଗ୍ରହଣ କରିକି ନିଜର ଚରିତ୍ରକୁ ଆମମାନେ ଗଠନ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବା। ଆଉ ପଞ୍ଚମ ବିଷୟ, କେମିତି ନିଜର ଚରିତ୍ରକୁ ଆମମାନେ ମାନେ କାହିଁକି ଆମମାନେ ଚରିତ୍ରବାନ ଚରିତ୍ରହୀନ ହେଇକି ଆମମାନେ ରହିଥାଉ, ତାର ମୂଳ କାରଣ କଣ? ପଞ୍ଚମ ବିଷୟ ହଉଛି লিভিং ইন রং প্লেস। লিভিং ইন রং প্লেস, ভুল পরিবেশরে মানে ଯୋଉ ଜାଗାରେ କି ଉତ୍ତମ ନୁହେଁ, ସେ ଜାଗାରେ ଯଦି ଆମମାନେ ରହିବା ତ ନିଶ୍ଚିତ ଆମମାନେ କଣ ହେବା? ନିଜର ଚରିତ୍ରକୁ ଆମମାନେ ଧ୍ୱଂସ କରିବା ବା ନିଜର ଚରିତ୍ରକୁ ଆମମାନେ ବଜାୟ ରଖିପାରିବା ନାହିଁ। ବେଳେ ବେଳେ ପରିବେଶ ଆମକୁ କଣ କରିବ? କ୍ୟାରେକ୍ଟରଲେସ୍ କରିଥାଏ। ବେଳେ ବେଳେ ଆମମାନଙ୍କର ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରେ ଯେମାନେ ଅଛନ୍ତି, ଯୋଉ ଲୋକମାନେ ଅଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ହିଁ ଆମମାନେ ଚରିତ୍ରହୀନ ହୋଇଥାଉ। if you are in the wrong place, ବେଳେ ବେଳେ ଯୋଉ ଲୋକମାନେ ଥାଇଲାଣ୍ଡ ଯାଆନ୍ତି,
जो लोक माने मुंबई अनेक लोक माने मुंबई जाउछंती जो माने मुंबई जाउछंती जो माने चेन्नई जाउछंती बड़ बड़ टाउन रे जे माने रहउछंती सेटिका परिवेश काहीकि सेटिका परिवेश अनुभूति करिकि से माने कोन होउछंती से माने चरित्रहीन होउछंती किंतु सेटा केवल जागा को दोष कले माने व्यक्ति को भी तार दोष रही अछि तेणुक मोर ईश्वर लोक मैंने आपण चेन्नई रे ताहंती कि मुंबई रे ताहंती कि ओडिशा रे ताहंती जो जगार भी अछंती आपणार चरित्र को माने बजाय रखा पड़ो जिमिति दानिएल आपण माने जानिथिबे दानिएल निज घर रे से बसिकी रहउतिला कि से बाबिलोन देश रे तिला फॉरेन देश रे से तिला he was in foreign से बाबिलोन देश रे से तिले बाबिलोन देश माने राजा राजा मान को प्रसाद गृह रे से रहउतिले किंतु निजको से अशुचि कले ना whether you live in Mumbai whether you live in Odisha place is not the matter किंतु सेटिका परिवेश आम मान को अशुचि न करू सेटिका लाइफ स्टाइल सेटिका सब किछि आम मान को प्रभाव न पड़ू एवं जदि देखिबे जोसेफंकर जीवन जोसेफ कुटी थिला जोसेफ से कुटी थिले से निज ग्राम रे निज गाँ रे निज गृह रे से नथिले से मिसर देश रे थिले जेते बेले से मिसर देश रे थिले से पॉटिफर वाइफ पॉटिफर बार्जा तांको सहित शयन करिया पई तांको सहित माने फाप करिया पई से चेष्टा कला किंतु जोसेफ से निजको कोन कला नाही निजको से निजर चरित्र को से तळको पतन करिया पई से देहु नथिला he was protecting his character मोर ईश्वर को लोक माने आज की हम माने निजर चरित्र को माने बजाय रखि परिबा माने रखि पारुछु let us protect our character let us protect our character निजर चरित्र को माने बजाय रखिबा एवं षष्ठ विषय होची काहे कि गुटे व्यक्ति चरित्रहीन हे कि ए जगत रे रहिताए अनकेयर बाय फैमिली परिवार द्वारा अजत्नवान जदि परिवार जदि जत्न न होना जदि परिवार जदि पितामाता माने जदि केयरलेस रे अछंती तो निश्चित गुटे व्यक्ति चरित्रहीन ही कि से भूलिबो मु दुईटा एग्जांपल देबा पई दे चाहे बेटी एलिंकर जीवन आपण माने देखिथिबे एली गुटे जाजक थिला he was a priest बिंदा आवन जान से माने चरित्रहीन हे कि से माने भूलुथिले से माने पापदम संतान थिले বুলি লেখা ହେଇଛି से होचंती फाड़क कहले भी छोड़िबो he was like pastor किंतु तांकर पो माने प्रभुकर विषय जानि नांती एटा गुरे अमेजिंग विषय बाइबल रे कोन लेखा ହେଇଛି से माने पापदम करुथिले पापदम संतान थिले एवं से माने सत्य परमेश्वर को जानि नथिले एलिंकर पुत्र माने that is something great आजि खाली फाड़क पो माने दिखर पो माने एवं थियोलॉजियन मानकर परिवार माने मध्य प्रभु को विषय जानि नांती because of uncare because of अजत्नवान द्वारा अनेक लोक माने कोन हेइचंती ना चरित्रहीन हेइचंती आ गुटे एग्जांपल देबा पई चाहिबी सामुएलकर पुत्र माने मध्ये सेम सामुएल कोन दिले से जने लेखक दिले से जन कोन दिले भविष्यत वक्ता दिले से जने कोन दिले गुटे गुटे विचारक दिले से जने कोन दिले जाजक दिले ओ छाटा प्रोफेशनल ता हस्तरे दिला सामुएल किंतु निजर पो मान को शिक्षा दो न अनकेयर बाय फैमिली आइन जन बेसी जुम्बर रे लामसो ने होतिला अन्याय काम करू एटा होची सामुएल का परिवार तेणु करी मोर ईश्वर लोक माने जेते बेले परिवार द्वारा जेते बेले हम परिवार द्वारा अनकेयर हेइता हो जेते बेले जत्न जेते बेले हम आमान को दिया जाओनी निश्चित हम माने कैरेक्टरलेस हे हम माने भूलिबा तेणु करी मोर ईश्वर लोक माने आसो हम निजको समीक्षा करिबा एवं निजको माने माने निजर कैरेक्टर निजर चरित्र को माने गठन करिया पय चेष्टा करिबा तेबे हमने किमिति गठन करिबा ईश्वर को वाक्य द्वारा
ତେଣୁକରି ଗୀତ 119 ଲେଖାନ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ହିଁ ଆମେ ପବିତ୍ର ହେଇପାରିବା। ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ହିଁ ଆମେ ପବିତ୍ର ହେଇପାରିବା। ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ହିଁ ଆମେ କଣ ହେଇପାରିବା? ଚରିତ୍ରବାନ ହେଇପାରିବା। ତେଣୁକରି ଦିବାରାତ୍ର ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ଧ୍ୟାନ କରିବାକୁ ପଡିବ। ଦିବାରାତ୍ର ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ଶୁଣିବାକୁ ପଡିବ। ଯଦି ଆପଣ ମାନେ ଦେଖିବେ ଲେବୀ ପୁସ୍ତକ 11ରେ ଯଦି ଦେଖିବେ ମୋଶା କଣ କହିଛନ୍ତି? ମୋଶା ଇସ୍ରାଏଲ ଲୋକମାନଙ୍କୁ ଏମିତି ଗୋଟେ ବାକ୍ୟ ଦେଇଛନ୍ତି ଯେ ପ୍ରତ୍ୟେକ ଡେଲି ଲାଇଫରେ କଣ କଣ କରିବ, କଣ ଖାଇବ, ଚୁଟି କେମିତି ରଖିବ, କେମିତି ଡ୍ରେସ ପିନ୍ଧିବ, ସେ ସବୁ ସେଠି ଲିଷ୍ଟ ଦେଇଛନ୍ତି। ତେଣୁକରି ମୋର ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ ଯଦି ଆମେ ବାକ୍ୟ ଶୁଣିବା ନିଶ୍ଚିତ ସେ ବାକ୍ୟ ଆମମାନଙ୍କୁ କଣ କରିବ? ଆମମାନଙ୍କ କ୍ୟାରେକ୍ଟରକୁ ସେ ବଜାଇ ରଖିବ ଏବଂ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଅନୁସରଣ କରିବା ଦ୍ୱାରା ମାନେ ଜଣଙ୍କର ଲାଇଫକୁ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଭାବରେ ଫଲୋ କରିବା ଦ୍ୱାରା ଆମମାନଙ୍କର ଚରିତ୍ରକୁ ଆମେ ଗଠନ କରିପାରିବା। ଯଦି ଆପଣ ଯଦି ଦେଖିବେ ଏଲିସାୟ ଏଲିୟଙ୍କୁ ସେ ଫଲୋ କଲା। ମୋଶା କିଏ ଫଲୋ କଲା? ଯୋଶୁଆ। ସେମାନେ କେମିତି ହେଇଛନ୍ତି? ନିଜର ଚରିତ୍ରକୁ ସେମାନେ ବଜାଇ ରଖି ଅଛନ୍ତି। ଆଇନ ଜମ୍ବରି ଦେଲେଛି ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ବ୍ୟକ୍ତି ଏକ୍ସାମ୍ପଲ ରହିବା ଦରକାର। ଆଣି ନମ୍ବର ଦେଥାଏ ଆଇ ନମ୍ବର ଦେଲା ଲାଙ୍ଗଡା ସେ ପ୍ରକାର ମାନେ ଭାବିବାକୁ ପଡିବ। ଏବଂ ତୃତୀୟ ବିଷୟ ହଉଛି ନିଜକୁ ଆମେ ସମୀକ୍ଷା କରିବାକୁ ପଡିବ। ଯଦି ଆପଣ ମାନେ ଦେଖିବେ ଗୀତ ସହିତ 139 verse 23 to 24 ଯଦି ଦେଖିବେ ସେଠାରେ ଏପରି ଲେଖାଯାଏ, ମୋ ଅନ୍ତଃକରଣର ପରିଚୟ ନିଅ ବୋଲି ଦାଉଦ କହୁଛନ୍ତି। ମୋ ଅନ୍ତଃକରଣର ପରିଚୟ ନିଅ, ତାର ଅର୍ଥ ମତେ ଅନୁସନ୍ଧାନ କର ପ୍ରଭୁ, ତମେ ମତେ ରେକ୍ଟିଫାଇ କର, ତମେ ମତେ କଣ କର, ମୋର ପରିଚୟ ନିଅ, ମୁଁ ଠିକ ଅଛି କି ନାହିଁ। ସେ ପ୍ରକାର ଆମମାନେ ବା ଏଇ ବାବଦରେ ବା ଏଇ ୱେରେ ଆମମାନେ ନିଜକୁ ସମୀକ୍ଷା କରିବାକୁ ପଡିବ। ତାହେଲେ ଆମମାନେ କଣ ହେବା? ଚରିତ୍ରବାନ ହେବା। ତେଣୁକରି ମୋର ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ ଆସ ମାନେ ନିଜକୁ ସମୀକ୍ଷା କରିବା, ଆମେ କେମିତି ଅଛୁ। ଆଜିକି ଆମେ କହିପାରିବା ସେହି ହିତୋପଦେଶ ଅନୁସାରେ ଯୋଉ 20:9 ଯୋଉ ଆମେ ପଠନ କଲୁ, ମୋର ମନ ନିର୍ମଳ ଅଛି, ମୁଁ ପାପରୁ ପରିଷ୍କୃତ ଅଛି ବୋଲି ଆମେ କହିପାରିବା କି? ଏଠି କଣ କହୁଛନ୍ତି? ଆମ୍ଭେ ଆପଣା ମନ ନିର୍ମଳ କରିଅଛୁ, ଆମ୍ଭେ ଆପଣା ପାପରୁ ପରିଷ୍କୃତ ଅଟୁ। ଏହା କିଏ କହିପାରେ? ଆମ୍ଭେ କି କହିପାରିବା? ଆମ୍ଭେ କି କହିପାରିବା ମୁଁ ଚରିତ୍ରବାନ? ଆମ୍ଭେ କି କହିପାରିବା ମୁଁ ଭଲ ଅଛି? ଆମ୍ଭେ କି କହିପାରିବା ମୁଁ ପାପରୁ ମୁକ୍ତି ପାଇଅଛି? So let us keep this questions in our mind. ए प्रश्न हमको मन रखिबा दरकार ଏବଂ ଆମମାନେ ଚରିତ୍ରବାନ ହେବା ପାଇଁ ଆମମାନେ ଚେଷ୍ଟା କରିବା। ତେଣୁକରି ଟପିକଟା ଥିଲା ଜୀବନ କାଳରେ ଚରିତ୍ରବାନ ହୁଅ। ଯେତେ ବର୍ଷ ଆମେ ବଞ୍ଚିଛୁ, 10 ବର୍ଷ ଯଦି ବଞ୍ଚିଛୁ, ହାଲେଲୁୟା, ଚରିତ୍ରବାନ ହେଇକି ରହିବା। ଯଦି 50 ବର୍ଷ ଯଦି ବଞ୍ଚିଛୁ, ହାଲେଲୁୟା, ଆମମାନେ ଚରିତ୍ରବାନ ହେଇକି ରହିବା। ଯଦି ଆମେ 100 ବର୍ଷ ବଞ୍ଚୁଛୁ, ଚରିତ୍ରବାନ ହେଇକି ଆମେ ଚରିତ୍ରବାନ ହେଇକି ଆମେ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବା। ଏ ପଠିତ ବାକ୍ୟରେ ପ୍ରଭୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ସମସ୍ତଙ୍କୁ ନମସ୍କାର।